स्वागत हे सबो झिन के गुरुवार के विशेष कार्यक्रम हमर लोकगीत म, जेमा हमन लेके बैठथन आप मन के चिट्ठी पाती अउ ईमेल संदेश मन ला, अउ सुनथन आप मन के पसंद के लोकगीत ला। एही क्रम म मैं लेके बैठ गे हंव आपके चिट्ठी अउ संदेश मन ला, अउ हूँ आपके संगी हर्ष, अउ संगे म हे मोर संग भैया बंसी। राम राम भैया। राम राम, अउ सबो संगी संगवारी मन ला हमर दोनों के तरफ ले राम राम हे, जय जोहार। तो भैया, कार्यक्रम ला चालू करी। कार्यक्रम ला आघू बढ़ाए बर हे हर्ष बाबू। हाँ भैया। और ये समय हमन जो हमन के संगवारी रथे, जोन मन अपन पसंद के गीत ला भेजथे हमन ला, अउ ओमन के जो गीत रथे, ओमन के जो फरमाइश रथे, हाँ। ओला हमन कोशिश करथन कि 100% पूरा करन। हाँ भैया। तो आज ये बेरा में हमन जो हमन करा चिट्ठी हावे, जो ईमेल हावे, ओला शुरू करबो। हाँ तो भैया। सबले पहली तैं ये बता कि तोर हाथ में कहाँ के चिट्ठी हे अउ कोन संगवारी मन के चिट्ठी हे? चिट्ठी हे मोर हाथ में भैया पोटिया कला दुर्ग ले, अउ भेजइया संगी मन हे संजय साहू, सुजाता साहू, शशांक साहू अउ सीमा साहू। अउ संगे म एक ठी ईमेल घलो हे, अउ ए हर हे अनूपपुर मध्य प्रदेश ले जयमंत्री केवट, अंजलि केवट, रुद्राणी केवट अउ कृष्णा केवट के। तोरो हाथ में एको ठी चिट्ठी हे का? मोरो हाथ में चिट्ठी हावे हर्ष, धर्मेंद्र केशरवानी, योगेश केशरवानी, मोनिका केशरवानी, राजेश केशरवानी, संतोष केसरी, उर्मिला केसरी, प्रियंका केशरवानी, शुभम केशरवानी, अउ हावे लुधियाना पंजाब से अमरजीत, सोनम कौर, परमजीत, आदिबा कौर, बिहारी कॉलोनी महासमुंद से हावे वली उल्लाह फकीर, डब्लू उल्लाह फकीर, परवीन आसमा फकीर, बुलंदशहर से हावे बदरू वली अंसारी। मोर हाथ में हावे ईमेल। हाँ। अउ ईमेल सावरगांव महाराष्ट्र से रघुनाथ पारे पाटिल, पुष्पा ताई नारे, श्रीधर मिनल हिंदवी नारे, एमन भेजिन हे। हाँ। अउ रामभाठा रायगढ़ से हवे रोहित, जयलक्ष्मी, ऋषभ, अंश, लक्ष्मी। बनियापारा धमतरी छत्तीसगढ़ राज्य से हैं रामचंद माखीजा, काफिर भाई, श्रीमती सविता माखीजा, बेबी स्वाति माखीजा, माही, पूजा, छुटकी, शरद कुमार अउ समस्त माखीजा कुटुंब। संगे म भैया मोर हाथ में एक ठी चिट्ठी घलो हे, ए हर हे गौशाला पारा रायगढ़ ले, भेजइया संगी हे विनोद कुमार गुप्ता। अउ ईमेल संदेश हे, ए हर हे लोरमी चचेड़ी छत्तीसगढ़ ले कमलकांत मरावी, प्रमिला मरावी, नेहा मरावी, पुष्पराज मरावी अउ ऋषभ मरावी के। संगे म लक्षनपुर ले भेजे हे चिट्ठी टेकराम यदु, विकास यदु, हेमलता यदु अउ गीतेश्वरी यदु। तो भैया एको ठी चिट्ठी अउ बाँचिस हे का? अभी चिट्ठी देख मोर हाथ में बहुत सारा हे, लेकिन सबो चिट्ठी ला इकट्ठा पढ़ देबो तो संगवारी मन ला लागही कि हमर नाम ला सर्रुहा पढ़ देथे, हमन ला समझ में नहीं आते। हाँ। तो कुछु न कुछु, अब जानत हस, बटकी में बासी, हे ना? हाँ तो भैया। चटनी बरोबर चलत रथे, त थोरकुन आनंद आथे। आनंद आथे। तो भैया, अतकी सारा चिट्ठी मन ला पढ़े हन, त लोकगीत ला भी तो घलो बता, कौन सा लोकगीत सुनना हे? तो जोन लोकगीत के फरमाइश करे रहिन अउ जोन संगवारी मन के हम नाम ला अभी धरे हन, ओ गाना के बोल हावे चौरा म गोंदा रसिया, बारी म पताल। अउ स्वर तो ते जानत हस, किस्मत हाँ भैया। बाई देवार। चौरा में गोंदा रसिया, मोर बारी में पताल रे, चौरा में गोंदा, चौरा में गोंदा रसिया, मोर बारी में पताल रे, चौरा गोंदा। लाली गुलाली रंग छिटत अइबे राजा मोर छिटत अइबे। लाली गुलाली रंग छिटत अइबे राजा मोर छिटत अइबे। छिटत अइबे रसिया मेरा तो पारा में पूछत अइबे। पूछत अइबे रसिया मेरा तो पारा में पूछत अइबे। चौरा में गोंदा, चौरा में गोंदा रसिया मोर बारी में पताल रे, चौरा में गोंदा। परछी दुआरी में ठाड़े चिरई हूँ, जोड़ी मोर ठाड़े चिरई हूँ। परछी दुआरी में ठाड़े चिरई हूँ, जोड़ी मोर ठाड़े चिरई हूँ। ठाड़े चिरई हूँ रसिया मन महल बतिया मन महल में दिया ना बारे चिरई हो। चारा में गोंदा, चारा में गोंदा रसिया मोर बारी में पताल रे, चारा में गोंदा। गली में आँखी ला बिछाए रही हूँ सैया मोर बिछाए रही हूँ। गली में आँखी ला बिछाए रही हूँ सैया मोर बिछाए रही हूँ। बिछाए रही हूँ रसिया आके मनाई लेबे रे, रिसाए रही हूँ। रिसाए रही हूँ रसिया आके मनाई लेबे रे, रिसाए रही हूँ। चारा में गोंदा, चारा में गोंदा रसिया मोर बारी में पताल रे, चारा में गोंदा। छिन छिन तोर बिन बरस लागे धनी मोर बरस लागे। छिन छिन तोर बिन बरस लागे धनी मोर बरस लागे। बरस लागे रसिया मैं देखत रहूं रस्ता रे खचित आबे। खचित आबे रसिया मैं देखत रहूं रस्ता रे खचित आबे। चारा में गोंदा, चारा में गोंदा रसिया मोर बारी में पताल रे, चारा में गोंदा। चारा में गोंदा रसिया मोर बारी में पताल रे, चारा में गोंदा, चारा में गोंदा, चारा में गोंदा, चारा में गोंदा। त अतकी बढ़िया लोकगीत ला सुनाए भैया, बहुत बहुत आनंद आइस हे। अउ संगवारी मन भी चिट्ठी लिखिन हे, कतकी बढ़िया लोकगीत ला लिखिन हे कदे। अब अगला क्रम में जाबो त फिर एक ठी लोकगीत सुनना हे भैया, अउ ओला सुने बर चिट्ठी भेजिन हे बैलाडीला बस्तर छत्तीसगढ़ ले शिव प्रसाद देवदास, मोहित कुमार देवदास, ओमिन, उत्तरा, प्रमिला, यमुना, जमुना कुमारी, अंजू, मंजू अउ युवती देवदास। तो मोरो हाथ में हर्ष चिट्ठी हावे, विश्राम यदु, एमा सब दतरेंगी से हैं, पार्वती यदु, प्रतिमा, रीना यदु, लक्ष्मीना यदु और रोहांसी से हावे डगेश्वर राम साहू, लालपुर से हैं लुकेश यदु। अउ ईमेल के जो हावे ओमे हावे ग्राम गनियारी, पोस्ट रसमड़ा, जिला दुर्ग, छत्तीसगढ़ ले तरुण कुमार देवदास, अनिल कुमार देवदास अउ कुमारी लालेश्वरी देवदास। संगे म भैया मोरो हाथ में एक ठी ईमेल हे अउ एहर आए हे आमा खोंडरा, रेंगाखार, जिला कबीरधाम ले। अउ संगी मन हे देवी सिंह नेताम, राजेंद्र सिंह नेताम, दक्ष प्रिया, गीत सरगम नेताम। संगे म चांदनी चौक गंडई पंडरिया ले भी घलो ईमेल भेजे हे। एमन हे पवन कुमार सेन, प्रभा देवी सेन, लक्की, विक्की, नानू, रविंद्र अउ रौनक सेन। अउ भैया एको ठी चिट्ठी या ईमेल होही त बता तो। ईमेल हावे जो हे भैया, एमन हे मोहल्ला दुर्गा प्रसाद, बिसलपुर, जिला पीलीभीत, उत्तर प्रदेश ले विमल वर्मा, नीतू वर्मा, प्यारी अउ प्राची वर्मा। संगे संग चिट्ठी घला हावे जितेंद्र दास मानिकपुरी, मिलऊ दास मानिकपुरी, जय दास मानिकपुरी, देवेश दास मानिकपुरी, गांव गणेश धाम परसुली, पोस्ट खेरथा बाजार, जिला बालोद ले एमन हमन ला चिट्ठी लिखिन हे। अउ भैया एक ठी चिट्ठी अउ हे, ओहर हे हरदेव लाल पारा, वार्ड सिमगा ले रमेश कुमार यादव, श्रीमती माया यादव, रिंकू, सन्नी, कोमल यादव। अउ एक ठी ईमेल हे, एहर हे कोरासी भैंसा छत्तीसगढ़ ले पवन कुमार साहू, क्रांति देवी साहू, पंकज साहू, सुस्मिता साहू अउ दीपिका साहू के। मोरो हाथ में चिट्ठी हावे हर्ष, हावे वहर धरसीवा से छेदूलाल यादव, श्रीमती सीता यादव, अर्चना, अरुणा यादव, अनुराधा, अल्पना यादव अउ दुर्गा पारा संतोषी नगर रायपुर से हावे छन्नू लाल यादव, अनुराग, अभिषेक, अलका, अनामिका, बलदाऊ यादव, कुमारी रानू, खुशी, प्रवीण साहू, सीएल यादव। तो भैया, अतकी सारा चिट्ठी अउ ईमेल संदेश मन ल पढ़ेन। अब एमन के पसंद के सुघर गुरतुर लोकगीत तोर कंचन काया ला वो, जेकर लोक कलाकार हे पंचराम मिर्झा ला सुनी। तोर कंचन काया ला वो, तोर कंचन काया ला वो। तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही सम्हराहूँ। तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही सम्हराहूँ। छत्तीसगढ़ के आनी बानी, छत्तीसगढ़ के आनी बानी, जिनिस तोला पहिराहूँ। तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही सम्हराहूँ। तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही सम्हराहूँ। बस्तर ले मैं लाहूँ तोर बर टिकली माला फुंदरी, रायगढ़ ले वो नांग मुरी करधन पैजनिया मुंदरी। बस्तर ले मैं लाहूँ तोर बर टिकली माला फुंदरी, रायगढ़ ले वो नांग मुरी करधन पैजनिया मुंदरी। रायपुर के फुल्ली काजर मा, रायपुर के फुल्ली काजर मा, रूपे ला बड़ सुघराहूँ। तोर कंचन काया ला वो, ए सोन पुतरी सही सम्हराहूँ। तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही सम्हराहूँ। नांदगांव के सुर्रा सांटी सबो के मन ला भाही, बिलासपुर चांपा के सुंदर पोलखा लुगरा कोसाही। नांदगांव के सुर्रा सांटी सबो के मन ला भाही, बिलासपुर चांपा के सुंदर पोलखा लुगरा कोसाही। अचरा में वो एक तीर नानुक, अचरा में वो एक तीर नानुक, नावे ला मोर छपाहूँ। तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही सम्हराहूँ। तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही सम्हराहूँ। छत्तीसगढ़ के आनी बानी, छत्तीसगढ़ के आनी बानी, जिनिस तोला पहिराहूँ। तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही सम्हराहूँ। तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही सम्हराहूँ। दुरुग ले मैं लाहूँ नथली पहिरा देहूँ नाक में, भरहूँ सुपेला के मांग मा सेंदूर खन खन चूरी हाथ में। दुरुग ले मैं लाहूँ नथली पहिरा देहूँ नाक में, भरहूँ सुपेला के मांग मा सेंदूर खन खन चूरी हाथ में। दुल्हिन कस दिखबे तैं सुंदर, दुल्हिन कस दिखबे तैं सुंदर, खोर गली मा रेंगाहूँ। तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही सम्हराहूँ। तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही सम्हराहूँ। छत्तीसगढ़ के आनी बानी, छत्तीसगढ़ के आनी बानी, जिनिस तोला पहिराहूँ। तोर कंचन काया ला वो, ए सोन पुतरी सही सम्हराहूँ। तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही सम्हराहूँ। तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही सम्हराहूँ। सोन पुतरी सही सम्हराहूँ, सोन पुतरी सही सम्हराहूँ, सोन पुतरी सही सम्हराहूँ। स्वागत हे फिर से एक बार। संसद समीक्षा के बाद हमर लोकगीत कार्यक्रम ह चलत रहिस, गोठ बात करत रहेन अउ चिट्ठी पाती ल पढ़तेच रहेन। अउ संगे म अब कार्यक्रम ल आगू बढ़ाबो, त मोर हाथ में एक ठी ईमेल संदेश हे अउ ए हर आइस हे गांव गणेश धाम परसुली, जिला बालोद ले जितेंद्र दास मानिकपुरी, मिलऊ दास, जय दास, देवेश दास, धनवंतिन बाई अउ मोतिम बाई मानिकपुरी के। तो मोरो हाथ में ईमेल हावे हर्ष, लुकाऊ पाली छतवन, जिला बलौदाबाजार ले पुनीत राम सूर्यवंशी, निर्मला सिंह, निहारिका सिंह, पंकज सिंह सूर्यवंशी, ग्राम धरदई, सरगांव, छत्तीसगढ़ से चंदूलाल पटवा, सुनीता पटवा, हर्ष कुमार पटवा, विनीत कुमार पटवा अउ कुमारी क्रिस्टी पटवा। एक ठी अउ ईमेल हे, जेन हर हे माँ घटारानी युवा रेडियो लिसनर्स क्लब फुलझर ले योगेश्वर साहू, डोमेश्वरी साहू, यामिनी साहू, मुस्कान साहू अउ हर्षिता साहू के। चिट्ठी हावे मोर हाथ में हटोद बाजार लाहौद से कमलनाथ पटेल, राकेश कुमार पटेल, समीर पटेल, राजकुमारी पटेल, इंदिरा नगर रायगढ़ से शेख अब्दुल सलीम, बेगम परवीन बानो, अब्दुल जमीर, मोहम्मद अलीम, आसिफ नईम रजा। भाटापारा से हे दान सिंह रावत दानू, पद्मिनी रावत, शुभम सौरभ रावत अउ नीरज रावत। बिलाईगढ़ छत्तीसगढ़ से चिट्ठी हे रोशन देवांगन, कौशल्या देवांगन, हेमलता देवांगन, डिम्पल देवांगन के। डोंगरगांव ले भेजे हे, जिला राजनांदगांव छत्तीसगढ़ म परथे। राष्ट्रपाल गजभिये, तन्मय, बेबी, अनिष्का अउ राधिका गजभिये। बागबहरा भदरसी ले भेजे हे पन्नालाल सेन, तारा सेन, कौशल सेन अउ खुशबू सेन। अउ यवतमाल विदर्भ ले भेजे हे भैया संतोष खड़से अउ विनोद खड़से। तो एक गीत ला जो गुरतुर गीत हे, एला पसंद करे रहिन एमन, अउ ओमन हमन ला चिट्ठी लिखिन हे। गाना के बोल हावे सांवरिया रे तोर बिन, आवाज हे साधना यादव के। सांवरिया रे जिया लागे न तोर बिना रे, सांवरिया रे जिया लागे न तोर बिना रे, तोर बिना बाजे न मन के बीना रे, सांवरिया रे जिया लागे न तोर बिना रे, सांवरिया रे जिया लागे न तोर बिना रे। तोर बिना मोर जिया गजब कलपे, तोर बिना मोरे, तोर बिना मोर जिया गजब कलपे। सजना मोर नैना सावन जस बरसे, सजना मोर नैना, सजना मोर नैना सावन जस बरसे, सजना मोर नैना सावन जस बरसे। बिन पानी मछरी के, बिन पानी मछरी के, का कहों जीना रे, सांवरिया रे जिया लागे न तोर बिना रे, सांवरिया रे जिया लागे न तोर बिना रे, तोर बिना बाजे न मन के बीना रे, सांवरिया रे जिया लागे न तोर बिना रे, सांवरिया रे जिया लागे न तोर बिना रे। बलमा हवय दुरिहा मोर संग ले अइसे, बलमा हवय दुरिहा, बलमा हवय दुरिहा मोर संग ले अइसे, मोती ह सागर ले बिछुड़े हे जइसे, मोती ह सागर ले, मोती ह सागर ले बिछुड़े हे जइसे, मोती ह सागर ले बिछुड़े हे जइसे। घुट मोला बिरहा के, घुट मोला बिरहा के, परत हे पीना रे, सांवरिया रे जिया लागे न तोर बिना रे, सांवरिया रे जिया लागे न तोर बिना रे, तोर बिना बाजे न मन के बीना रे, सांवरिया रे जिया लागे न तोर बिना रे, सांवरिया रे जिया लागे न तोर बिना रे, सांवरिया रे जिया लागे न तोर अउ चिट्ठी पत्री तो हावे हर्ष। हाँ भैया। तो ओहू ला आगू बढ़ाबो तभे बनही। हाँ भैया। महादेव घाट अमलेश्वर से डोमन ठाकुर, सुमन ठाकुर, मिथिलेश ठाकुर, तारनी ठाकुर, सूरज ठाकुर, सुजला ठाकुर, ज्योति ठाकुर, रेयांश ठाकुर, भाटापारा दतरेंगी से हे द्वारिका प्रसाद वर्मा, किशोर कुमार वर्मा, दीपक कुमार वर्मा, झावेंद्र कुमार वर्मा। अब भैया ईमेल हे एक ठी मोर हाथ में, एहर हे केशव प्रसाद साहू, अनीता साहू, अनुष्का साहू, उषा साहू, अउ एमन भेजे हे विलेज पुरेना खपरी, बलौदा बाजार जिला ले। तो उसने हे मोरो हाथ में एक ठन हावे ईमेल। हाँ भैया। बीरभूमि सोनाखान ले उमेंद्र पैंकरा, उर्मी पैंकरा, कामेश पैंकरा, हंसिका पैंकरा, लकेश्वरी पैंकरा, बिलाईगढ़ छत्तीसगढ़ से रोशनलाल देवांगन, कौशल्या देवांगन, हेमलता डिम्पल देवांगन, सुरेंद्र केवट, प्रेमबाई केवट। और डोंगरगांव से ही हैं राष्ट्रपाल गजभिये, राधिका गजभिये, बेबी अनिष्का अउ तन्मय गजभिये। अउ एक ठी चिट्ठी घलो हे भैया, अउ ओहर हे पहरा अहिवारा जिला दुर्ग ले पोषण बंछोर, चंद्र किरण, प्रीति अउ छाया बंछोर के। त हर्ष, एमन के फरमाइशी हावे महर महर महके। महके। एहर गीत के बोल हावे। हाँ। अउ लोक कलाकार? लोक कलाकार हे झाला राम साहू, धनी राम वर्मा, मनहरण साहू। हाँ भैया, चला सुनी एमन के पसंद के लोकगीत ला। कहर महर ये महके संगी, कहर महर ये महके संगी, मोर भारत के भुइयां। मोर छत्तीसगढ़ के माटी, परौं तोर पइयां। मोर छत्तीसगढ़ के माटी, परौं तोर पइयां। कहर महर ये महके संगी, मोर भारत के भुइयां। मोर छत्तीसगढ़ के माटी, परौं तोर पइयां। मोर छत्तीसगढ़ के माटी, परौं तोर पइयां। ये भुइयां के माटी रे भइया, सुघर धान कटोरा ए। सुघर धान कटोरा ए, सुघर धान कटोरा ए। ये भुइयां के माटी रे भइया, सुघर धान कटोरा ए। सुघर धान कटोरा ए, सुघर धान कटोरा ए। ये दाई के पइयां लागौं, दूध भरे हे कोरा में। दूध भरे कोरा में, दूध भरे कोरा में। ये दाई के पइयां लागौं, दूध भरे हे कोरा में। दूध भरे कोरा में, दूध भरे कोरा में। झूम झूम के नाचत हावय, झूम झूम के नाचत हावय, रुख राई के छइहां। मोर छत्तीसगढ़ के माटी, परौं तोर पइयां। मोर छत्तीसगढ़ के माटी, परौं तोर पइयां। नांगर बइला धर के जाबो, ये दाई के बेटा मन। ये दाई के बेटा मन, ये दाई के बेटा मन। नांगर बइला धर के जाबो, ये दाई के बेटा मन। ये दाई के बेटा मन, ये दाई के बेटा मन। मेहनत के पसीना ल पोंछही, मोर भारत के नेता मन। मोर भारत के नेता मन, मोर भारत के नेता मन। मेहनत के पसीना ल पोंछही, मोर भारत के नेता मन। मोर भारत के नेता मन, मोर भारत के नेता मन। रिम झिम रिम झिम पानी बरसे, रिम झिम रिम झिम पानी बरसे, बिजली हे चमकइया। मोर छत्तीसगढ़ के माटी, परौं तोर पइयां। मोर छत्तीसगढ़ के माटी, परौं तोर पइयां। नर नारी मन नाचत नाचत गावत रहिन ददरिया ला। गावत रहिन ददरिया ला, गावत रहिन ददरिया ला। नर नारी मन नाचत नाचत गावत रहिन ददरिया ला। गावत रहिन ददरिया ला, गावत रहिन ददरिया ला। छत्तीसगढ़ के रूख राई मा जोड़ डरे हे परिया ला। जोड़ डरे हे परिया ला, जोड़ डरे हे परिया ला। छत्तीसगढ़ के रूख राई मा जोड़ डरे हे परिया ला। जोड़ डरे हे परिया ला, जोड़ डरे हे परिया ला। पंड़की परेवना घुंघरू बांधिन, पंड़की परेवना घुंघरू बांधिन, कोइली हे कुहकइया। मोर छत्तीसगढ़ के माटी, परंव तोर पइयां। मोर छत्तीसगढ़ के माटी, परंव तोर पइयां। कहर महर ये महके संगी, कहर महर ये महके संगी, मोर भारत के भुइयां। मोर छत्तीसगढ़ के माटी, परंव तोर पइयां। मोर छत्तीसगढ़ के माटी, परंव तोर पइयां। मोर छत्तीसगढ़ के माटी, परंव तोर पइयां। अउ लोकगीत सुनत सुनत भैया कब बेरा पहा जाथे पता नइ चले कदे। तो गीत गोविंद के बातेच हर उसने बाबू, जब सुने बर बइठबे तो समझ नइ आय कि कब बेरा हर बीत जाथे। हाँ। नइ समझे? हाँ तो भैया। देख, बेरा घला होथे, अउ हमू मन समय ले बंधे रथन कदे। हाँ, हाँ। तो समय के हिसाब ले हमू मन ला चले बर रथे। तो अब जाए के बेरा घला होगे ना, ये हमर गीत ले बिदा ले के बेरा घला होगे ना। तो जम्मो जो हमन के श्रोता संगवारी हैं, हमन के दाई बहिनी हैं, जोन मन हमन ला अतका अनुराग, अतका प्रेम, अतका मनुहार भेजथें, ओ मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। बंसी हर्ष कति ले राम राम, जय जोहार।